अरे तेको बायल नाचतो रावन जाता हुई पूण फ्रेंड नाचतो कशें रावन जायना तुजी वालोर त्या फ्रेंडाक न्हू वय. चेला एसो फ्रेंड वालोर त्या फ्रेंडाक न्हू एसो खंय फ्रेंड आसता आजकाल ही? खंय मेळटा आगीच ऐकुनात होय. ते फ्रेंडा मरण भायर काडटिंग आहा हय. अरे रस्त्याचे दुसऱ्या फ्रेंडान अरे दुसऱ्या फ्रेंडान तेगे बायलेन तेका मान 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 येतीच गुटली कोस रस्त्याच्या उडीला येती गुटली कोण बायलेन गोवा मालो शे. बायल कोणाक बायलेन आसता गोवा गो? मालो. नुआ निकू दादी नाचतो दिसा होय, दादी दादी नासली ना रे दुधी नुवो कुवाडी नुवो शी. कोण जाणा केसो इसको माताई? गोवा माताई ओय मग सांगू नाही. माताई मग सांगू नाही. माताई विचार मला किती काम आईन चालता कडे आईन ते कोण चला गोयाश को माताई हा तू गोयाश को माताई काम विचार मुगे फ्रेंड मुइन चालता काय गोयाश को माताई काम ती मग सांगता मार किती आपट काय चाले आय ते कोण चाले बाबा गसपार तू किती आला मार पडो माई तो म्हाका सांगलो आपूण हुई बाड्या दिवपा मारुती गेलो आणि ते बाड्या दिवपा मारुतीचे आपल्या बायले नाव गायलोले इतले कामा इतल्या काम हय इतले कामा आवय चय रे बायले नाव गायलो एशको माताय रे हा हे? ते बार ते गोवान बायले नाव गायल ते मरे बायलेन गोवा पाणी उदो पिपा नको नुआ निकू आपला नाव गायल मते आता थोडे गो नु बायले नाव ही गाताय हा? कुमारी नाव गाताय शी. चटफमानी ए आणि बायले नाव गाणेश कुमार आई. नु हय? किती गेले सी किती नाव किती मग गायलो हुई अरे तेगे बायले नाव हुई पेतोलीन अय आणि मारुतीचे नाव अश म्हणून गायलो किती म्हणू पेतोलीन बाड्याक मेवता वराक 500 रुपया कोणाच्या वरून